खई ह के पुसुलवा खई ह बाद में की टिकियावा खाल के पुसुलवा खई ह बाद में। हाय हाय रे ये मनीषा कहाँ चलल बानी हो? अरे भिड़ो हाटा से तो नहीं काहे बस रे तू मुझे से काहे करे हाय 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 अरे जीव रे राजा बोलम रे राजा हाय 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 कने चलत ताड़ू? अरे हिजे तही गुआ माइल हनी तहारे खातिर अनु बड़ी बिजली चल गिरावत निकाल ताड़ू हो। निकाल बिजली गिरावे पे लागल बाड़ू का? अरे निकाल ना बाबू तू निकाल हाय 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 नचलू ना? नाची ना गाना गावा गो ना नया धुन में। अरे भेल गाना सुन बर तू सुन रे हैं चला लाल की टिकियावा खाल के पुसुलवा खई ह बाद में लाल की टिकियावा खाल तो कत पर सटर चल भास तो नहीं के पैसा नहीं खस देता बा चलो ना नाचे होने चलो। चल क्यों ना दे फेकर है हजरहिया नहीं हो कारे भण बाबा तो का चल रे मौगले खम काजी तो करे ला है 10 के आवा कस के हो। ला 10 के आवा कस के हो। ला है 20 के आवा 20 के। ये तो दोरिया पचा हाला कोई आई हो दादा अच्छा कनवल बा भोर तक दोरिया पे हाला भइल बा ठीक बा पूछ लो। घर हो तहार हेलो बगसर हो भौजी बीटियो गावेलू चल रे हमनी के चलल जाओ पैसा दे पूरी जीत लो चलल जा दीदी देला हनी 20 के आइल एक त नचबू तबे न दियाई ना दिया नाच भौजी दी है मोबाइल दे दे ना मोबाइल का करबू चला के खातिर तेरे नरन में छीन लिया सब। अरे जुगु जुगु जी असुलला ना वाला ना के भाग जागल हो नाचा न तनी कैसे कैसे अल्लाह की टिकियावा खाला के पुसुलवा खई ह बाद में अब बढ़िया नाच बढ़िया नाच हो से आप पैसे ना चले बढ़िया नाच जिसे नाचे तो दस गो दे तनी नाच 10 गो दे ना हमनी से पैसा लेवल जरूरी बा लइकन सबसे तुम्हारे लुटेबे करे तो लेबे के तो लेबे के तू दे दे हमर ते कमावे हते हां देबू ना तो नाच तबे न देवल जी आप पैसे नाच के देखा बढ़िया नाच बढ़िया नाचा और लड़की टिकियावा खाला के पुसुलवा खई ह बाद तनी होनी नाच घूम घूम के टिकियावा खाला के पुसुलवा खई ह बाद में हाय हाय भौजी रे अरे छुरी ले रहा दियाई तारा के गाना अकेले घूमत हो अता चार में लेके घूमेला तार सहेलिया कोली आई पे ना कहीं से भाग ले सन अरे भौजी कुछ पैसा वैसा देबू तब नचबू तबे न पैसा वैसा लेबू ला नाच के दिखाओ थे अपना देबू नो जान जी हां देखाओ मत नाच देखाओ चला ढेला पाया के लाले हम बीछी के हो बोला का भाव बा तहरा लीची के हो बोला का भाव बा दे दे हो लिया के दे दो लगाता ला भौजी दे दा ला 10 रुपया हम लेम बस 10 रुपया मंगो हड़ू चवैलो कबे लगवैलो अब 10 तू ही ना कहला अब बने कर 10 रुपया 10 रुपया में ना हो जाओ तो अब यहाँ तुम के ले ले तो ला इधर आगो बुझी ओकरे कह भरे कहताड़ू ई औरी मांग लगा से आदमी के देख के मांग ला धर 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 ना हो दे दोनों दे तो हम 10 गो ला दई अब देख लिहल ना जल्दी दे रखे आयो होय के दे तनी नाचा जाओ 60 गो रुपया ले लू 10 गो पौधा हो हमरा के खाए तनी खातिर होगा नाचा ए हैदा 10 गो चला ढेला पाया के लाले हम बीछी के हो बोला का भाव बात हरा लीची के हो 60 रुपया देले बानी जाता नहीं है ना जाता नहीं काहे और नाच 60 रुपया ले ले बड़ा ना हो गई तो अब नाचबू के ना पेट नाच दर्द लगल। अब पेट इतना दर्द और सब गांव घूमे आदमियन भीरी मार खचा खचा लेवे खातिर सब खूब गांव नाच घूमे के बाद दीदी चुप गांव घूमे के बाद तनी और नाच कहाँ भूल जाता नहीं ठीक है तनी अरे नाचा हो कहां जाता रू नाचा बड़- अच्छा एगो गाना पौरी नाच के दिखा दो तनी नाचा खाली डर में करे लो गोरी तोर चुनरी बा झलकौआ जान मारे लहंगाई लखनऊआ हाय रे भौजी चाहा जेबू का दे ये पहाड़ रे भौज के अरे हमनिए के ठीक नहीं हो अरे नाचा हो अब काय मत हो और तनी एगो और खा गाना गोइल बढ़िया नाचा ना 60 रुपया लेवे खातिर मुंह ना दुखाइल ह नाचा और तनी गोरी तोरे चुनरी बा झलकौआ जान मारे लहंगाई लखनऊआ ठीक बा ना हां जा जा ठीक बा जा जा हटा सर
ढेर मोय दोस्तों के बा बढ़िया नचत रही हां हो भौजी मनसाइन कर अयो बेटी हुआ बड़ी नाच देखे में आसमात हो नाच करिए से देखे के मिला दे घर में भी देखे सुनाई लगे त हम न कहले के चलो धन की मार हाला बोले अल्लाह के मार भीड़ लगल तो हम कहीं का बड़ी निक लागल सन हो करला सन त लेकिन अच्छा बढ़िया न चल रही है बेचारी अच्छा दूध 60 रुपए त ले लहु सा जा लो अब हमरा के 60 रुपए भैंस मांग के ए जहां भी त लहनी अच्छा ले लियो 60 रुपया नाच देखल हूं तो नाच देखलो त का तू न देखलो हम तो देखेबे कइला 60 रुपए रख रही ने कहियो मत भैया लखिसिया लगे ना को हम तो हम पैसा दे दिया ना देबू त कहिए दे हम दे दे तारे तुमका बगल में कहा के हां ठीक बा दे दिया चलो ठीक है बेटा अब घर आ अरे भौजी आवा नहीं बस बड़ी धीरे दाम मतलब ठंडा ठंडा लगे कौन चले बाहर कने घूम फिर ले आ जाई हां तब का दिन भर तो घर में बैठल बैठल एकदम बुझाता कि दिमाग खराब हो जाता है ओसन दिन भइल हो तू त तार त ठीक रहत होई भैया रहत जाए तो हमनी के घर ठीक बाटे बहरी के आदमी घूम लेता ना तब का, छी हाँ। न तो रोड पर जाए के रही तो 10 आदमी देखता सब का बैठल ना जा बैठल का पूछे के बाबू मार महकता और त का करबू घरों में तो निक नहीं लागत ना बैठो ना तू ले ले यही से तो इज गई आई अब तू तो कब जब भैया भी बैठल रहलू तो हम ना कहे जाई दोस्तों नन वाली सब हमनी के खणिया में ना दोसरा के यानी देखभाल करत रहिए देखियो अमरूद अमरूद बा छुछा दिया सब धाकन यानी के बाबर ये कबार देवल जी अहन जा हमनी के थु हो बुची हाउ फोन अप करलन लइका बा हम फोन करलन करलन कभी जब भी करलन लगाओ ना तनी बतियाओ जाओ अपना भैया खेते कुल बन कोनो बाहर जाए ना लेकिन अरे वो बहुते थु काज को से बतिया गेला तो अब काहे के पाछा पड़ल बा झूठो के अरे पाछा ना पड़ल बानी का करी हम टाइम पास खातिर तन के से थु कह लेना त और का इतना हम फालतू भइल बनी घर वाले लोग तो केवड़ियो टंगा देलो बाबूजी घर रहलन दूरिये पर हां बाबूजी रहन दोरे पर आवस मत लगन हाला गुला करे हाला का करें दिन भर तो आदमी घरे में रहत हटे तो घर कौन जानू गाइल बैसे हने ना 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 बढ़िया रे मतलब बोले लगन जाए दादा कहीं जा कुल पैसा गांव घूमे गांव घूमे बन जब हम लोग के नहीं बुझाते हम लोग तो मर्द हो जाता अपन हवा लागत है जा बस घर में रहत मन भी आ जाता यही से नहीं ना हम तू कब जब रहे लू घर में तो हम ऐसे अपने से चलेंगे ये नहीं कहे ये बतिया वेलू में बा कल छत पर देखले रही है नहीं बतिया ना ना बुचे कहती है फुआ वनी बतिया मोबाइल में मैं बतियत ना रही हो सैतन किसी मिस कॉल देले रही आके देखला तबे न कहला मिस कॉल देले रही तो तारा भैया का मुंह पर कहत रहे तो कोन का हरे के बतिया तारे डॉटनी नु तो भाग गई ना मिस कॉल देले रही पैसा खत्म हो गए तो तनी मन बच्चे मिस कॉल देब कहते ए माई फुआ बतिया होती है कौन सुन दुकान पे जाके बा बात बोलिया दिन बड़ी बोलले रहतन घर ना मिस कॉल देनी ना तो ना कोलस फोन अपना मन के हो तो उ जब करी तबे का बतिया हम छो देना चलो बुची चल जाबो हां चलेगा ना तो फिर बोल लगन जब बोले गुल बन जब बाधारी ए थुले ल न तनी मनी धनिया चटनी बनी मन कता खाए के हनी धनिया एहू बेटी हुआ का बुझा त लइका का होखे का बैंक लार चुवत रहता है तारा लइका ना हमरा नहीं के कुआरे पे कोई के लइका हो गला का तब लार चुवत तार चटनी खाती मतलब चटनी खान दला चोता तू बतिया ना बहुत मन करत रहे जान हो जैसे मन के करे कहला जेकर लइका करायला करे आ चुप रह हां सही कोई तरीका थोड़ा बोल के जेकरा मन गल लइका होके रहते करे कुछ चलो तारा भइल कहत इनका लइका लार चुप रहा त हाथ त मजाके करल कहू ना चुप चलो हो बुची तो बोल लगन जाओ हां चला हो एथे खोट लेवा जी धनिया होनिया से